जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं आप मन के राहुल, आप मन देखत हो सीजी राहुल यूट्यूब चैनल। आज के मोर वीडियो में आप जम्मो संगवारी मन के स्वागत है। और देख सकत हो, मैं अभी आए हूँ यहाँ, थोड़ा से कुछ स्टार कास्ट आए हुए हैं, जो कि हमारे मन साथ हमारे टीम के कुछ आदमी मन भी आए हुए हैं, हमारे भैया मन हैं। देख सकत हो आप मन, जैसे कि आप मन तो सीजी नरेंद्र भाई ला जानत हो, 10K के बधाई। और हमार ये गजपाल सर जी, देख सकत हो आप मन, 85,000 हो गए, 85,000 के बहुत, 86,000 के बहुत बहुत बधाई। हाँ, और हाँ, और देखो आप मन, ये हवय हमार मितान भैया। हाँ, जो कि 2 लाख प्लस, कितना हो गया भैया? 2 लाख के बाद 2.5 लाख हो गए हैं, तो बहुत बहुत बधाई हो। और पार्टी कब देते हो? जब बोलो, आज जब, हाँ, है ना। और ये हमार सीजी सर। चलत हे तैयारी। हाँ, देख सकत हो अभी कुछ अनिकृति चौहान मैम मन आए हुए हैं, देख सकत हो अपन वीडियो में। तो संगवारी हो, अभी देखत रहो आगे वीडियो में। हाँ भैया। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो वीडियो में फुल मतलब माहौल अभी बने हुए है, जो कि हमारे मन साथ अमन सागर भाई भी आ चुके हैं और अनिकृति मैम तो है ही। और देख सकत हो नोनी के अनहोनी फिल्म के स्टार कास्ट पूरा पहुँचे हुए हैं, प्रोड्यूसर, राइटर और निर्माता वगैरह। देख सकत हो रील में मस्ती करत है अनिकृति चौहान मैम। और ये हमार भाई मन भी आए हैं, देख सकत हो अपन वीडियो में कुछ मौज मस्ती चलत है। थोड़ा से आगे बने रहो संगवारी हो वीडियो में। और हमारे मन साथ आवत है संगवारी हो, अभी नरेश भैया के एंट्री हो चुके हैं, देख सकत हो यहाँ पास अभी नरेश भैया जावत है। नरेश भैया हाय तो कर दोगा, देख सकत कैसे कैसे नाचत हे, कैसे कैसे बोली है, कैसे कैसे डांस है, ऐसे कैसे का बात? टाइटल जैसे है नोनी अनहोनी, तो एमा काबर अनहोनी? एकर आंसर हम के जे गाने के स्टेप बोले ज़्यादा। संगवारी, अभी जैसे कि आप मन देखत हो, हीरो हीरोइन और प्रोड्यूसर के इंटरव्यू चलत है, जो कि नरेश भैया अभी इंटरव्यू लेवत है। देख सकत हो आप मन वीडियो में कुछ, और देखो आगे अभी बहुत ही थोड़ा से इंटरेस्टिंग वीडियो है, तो आगे वीडियो में बने रहो। और वीडियो लाइक नहीं करे हो तो लाइक कर दो यार, वही बोलहूँ। फिर संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो, अमन सागर भाई के भी इंटरव्यू चलत है, जो कि मोर मितान भैया लेवत है और एसके गजपाल भाई अपन कैमरा संभाले हुए है और सीजी नरेंद्र भाई भी बैठे हुए हैं साथ में गजपाल भाई के, जो कि देखत हो आप मन इंटरव्यू कुछ चलत हुए है। तो और बने रहो हमारे मन साथ वीडियो में संगवारी हो, देख सकत हो आगे के ओर और दिखाथन आप मन ला। तो संगवारी हो, आप मन जैसे कि देखत हो वीडियो में, फोटोशूट में भी बहुत मस्ती करत देख सकत हो आप मन, देख सकत हो। तो संगवारी हो, अभी अपन जैसे कि देखत हो, फिर से अनिकृति चौहान मैम मन रील बनाए पहुंच चुके हैं यहाँ पर, देख सकत हो। देख सकत हो आप मन कुछ वीडियो में बहुत ही मस्ती चलत है। ये म्यूजिक के बाद। मैम, हाय। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ। संगवारी हो, जैसे कि देखत हो अभी अमन सागर भाई के और एसके गजपाल भाई ओकर इंटरव्यू लेवत है, तो देख सकत हो अपन वीडियो में कुछ इस तरह से।